स्याणी की ढाल माथा पकड़े बैठी है। आज तेरी कसर रह रही थी, तेरे बोएड़े काटण लाग रही हूँ मैं ये। मन्ने इसा के बो दिया? और के, छाती पे छड़े गाडेगा ए मेरे। तो हो के गया, नू तो बताओ। मन्ने नू बता दे, हुण नै कसर के रह रही है? घर का तो नाश होए रहा था, ऊतम टीला उठे रहा था, इब पड़ोसियां के तो उलाहणे आण लाग गे। क्यों नाश हो गया घर का? अच्छी तो तेरे दो बहू आ रही हैं, अच्छा काम करे हैं, आराम तै खा अर बैठ। या तन्ने खूब कही, अक दो बहू आ रही हैं, अच्छा काम करे है, बनाया बनाया खा अर मौज ले। इसी मौज होया करे? मौजी की बहू 1 घंटा सुणा के गई है मन्ने इब बारणे। स्याणी, इसे काम करे के तू, जो मौजी की बहू सुणावे? हे भगवान, कद सी मेरे पहले तो जब ओळे लागे थे, जब तेरे गेल ब्याह होया था, दूसरा मेरे ओळे जब लागे, जब छोरे ब्याहे गए। हाँ, मेरे गेल्या ब्याह होके तो सुख पा रही है। बता, के दिक्कत है तन्ने? हाँ, इब छोरे ब्याहे पाछे वो सुख मेरा डबल हो गया। नू ए कहना चाह रहा है ना तू? और के? छाती भूंद लो मेरी, पी लो मेरा खून जितने दिन जीऊं, बाकी इन हालां तो मैं घणे दिन जीऊं कोन्या। तो मरण भी ना द्यां हम? मैं म्हारे घरां जाऊंगी 2 महीने, मन्ने नहीं बेरा। तू, तेरे कोई तकलीफ है तो दवाई ले ले, नू रोले करया तै के होवे? और मेरे बस का भी के है रोला करण ते सिवाय? मन्ने नू बता दे, तू कम था, तेरी औलाद कम थी, जो तन्ने दो बोकड़ा ल्याके बांध दी मेरे गल में? वे एक ते एक अलबाद करे जां साबत दिन घर में, बेरा ना दिमाग सै कचरा सै उनके खोपरे में। इब जाके मौजी के ओड़े वे लाग रहे थे, उसकी बेल घिया की, सारे फूल तोड़ आई, बता। बालक हैं, नू ही तोड़ दिए होंगे। अगले का तो नुकसान हो गया, बालक सैं। बालक हैं, खेलती होंगी, खेलते खेलते एक दो फूल तोड़ लिया होगा। मौजी की बहू भी नुए उलाहना देण आगी बिना एक काम। छठी क्लास में पढ़े हैं के, जो खेलती खेलती फूल तोड़ दिया? बेरा नहीं ओड़ बड़ी हो रही है। तो स्याणी, तू लखण दे ना उनने थोड़े बहुत, अगर दिक्कत भी है तो कोई। मैं लखण जब दूं ना, जब कोई मेरी सुणे, मन्ने बेरा पाटे। ये तो पहाड़ फोड़े, जब मन्ने बेरा पाटे के करके आई है। नई बहू है, इब तन्ने घेर में क्यों भेज दी वो? अरे भेजी तो नू थी, अपने डांगरां ने देखेगी, संभालेगी, थारा के धन संपत्ति है, अक्कल लागेगी किमे। सारे गोबर की गोली बणा आई ओड़े जाके, गां का बाछड़ा छोड़ दिया ओड़े, वो चुंग गए, सांझ ने दूध क्यां का पीवांगे बता। रही सही, ओटड़े पर चढ़ के उनकी सारी बेलां के फूल तोड़ आई। ठीक सै, इतनी भड़क ना ले, मौजी ने मैं बता दूंगा, किमे बात कोनी, टूट गई तो और आ जाएंगे फूल। अरे मौजी ने तू तो बता देगा, मौजी की बहू सारे गाम में गावेगी वो बात, मन्ने तो चिंता उस बात की हो रही है। इब तक तो तन्ने मन्ने बेरा था कि ये पल्ले पड़गी, इब सारे गाम ने बेरा पड़ जाएगा। काल सत्संग में जाऊंगी, ओड़े के बनेगी, हे राम, सारी लुगाई खा लेंगी मन्ने बातां बातां। कुछ ना बने रे, इतनी टेंशन ना ले। देख, ब्याह तो है ना, मैं मजबूरी में करके ल्याया था इनका। वो पहलड़ी दो गुजर गई थी, वो मजबूरी में ल्याणी पड़ी। तू न्यू बता, तू ब्याहण गया और अगली करंट लाग के मरगी तो उल्टे लियावे है? मेरे बालक इसे थोड़ी थे कि दोबारा ब्याहे ना जाएं। देख स्याणी, हल्दी तेल लाग गया पीछे उल्टे ना ल्याया करें, बालक ब्याह के ल्याणे पड़े हैं। और उस टाइम पे इसी सिचुएशन हो जाए, किसाए मिले उसाए ब्याह ल्याओ। तो के बोली तोतली ब्याह लावे? मन्ने के बेरा था बावली तोतली है, अगले ने ठा लिया फायदा। अगले ने तो फायदा ठा लिया, म्हारा जो नुकसान हो गया सात पीढ़ी का, उन्हें कौन भरेगा? कोई ना, इब सिखावांगे इनने, तू भड़क ना ले और थोड़ी चाय बना ले। ना, अपनी बालकां बरगी बहू रुक्के मार लेने, पी लेने चा। मैं खेत कानी जाऊंगा, चाय बना के दे दे एक कप। हो ली राजी सुमन, छोरे जाम जाम के बहू आओगी, सेवा होगी। इब इनका भी करो और इनका भी करो, फूट गए मेरे तो। तै सुत्ती खड़ी हो ले ना। मेरे मारो गया छिपा के, खड़ी हो ले यार। सविता। जान तो मारेगी इसके, दिख गए ढंग से आच्छी पल्ला ला दी। खड़ी हो ले। के है? तू खड़ी तो हो ले पहले। सोण दे चल। तू पागल हो रही है के? टाइम देख ले ना, के हो रहा है? के हो रहा है? सोण देगा? तेरो धणी हूँ, मेरे पै हाथ ठाण लाग रही। धणी के है रे? तेरी माँ ने इतना भी लखण ना दिया के तेरे पे? अच्छा, भाई होया करे के धणी? पागल हो रही है के, भाई होया करे? तो? जिसके गैल तेरा ब्याह हो रहा है, उसने धणी कह्या करे। ब्याह क्यों हो रहा है? कोई सा स्कूल में पढ़ी थी? स्कूल में? स्कूल में तो मैं पढ़ी ए कोनी। स्कूल में तो हम दलिया खाण जाया करते। म्हारे स्कूल में बेरा है, दलिया मिल्या करता, खिचड़ी मिल्या करती, मीठे चावल मिल्या करते अर नमकीन चावल भी मिल्या करते। मेरा जी करे मैं खुद ने ना जान तै मार लूं घेटी में तै गूठा देकर। क्यों? दुखी हो रहा तू अपनी जिंदगी तै? मैं मेरी जिंदगी तै दुखी ना हो रहा माता, पर तन्ने जरूर दुखी कर दिया मैं। क्यों? मन्ने के तेरा बुड़का भर दिया जो तू मेरे तै दुखी हो गया? बुड़का ना भरया पर कसर भी ना छोड़ी तन्ने। सूती उठती जब भी थप्पड़ मार दे है, शर्म तो कर लिया कर थोड़ी। मन्ने कद थप्पड़ मारे तेरे? नींदां में लाग गए होंगे ना। तो देख, मेरी माँ ने कही थी, अक अपने तै बड्डा ना उस पै हाथ ना ठाइए, और तू तो फिर भी मेरे तै इतना बड्डा है। तेरी माँ ने और किमे ना सिखाया, बस यो ही सिखाया है के? हाँ, और नू भी सिखाई थी, अक तू है ना घर का किम्मे काम ना करिए, तू सोती रहिए बस सारा दिन। मन्ने नींद घणी आया करे। गलती तेरी ना है, गलती तो उस बुढ़ला की है, म्हारला की, जो तेरे पल्ले उसने के करया इब? उसे ने तो नाश करया था, तेरे गैल ब्याह करवा दिया मेरा। अच्छा, उसे ने करया था के यो काम? और? फिर उस धोरे सोना था मन्ने तो। अरे बेहूदी लुगाई, अकल है के ना तेरे में? बाबू लागै है। फिर बाबू धोरे कौन सोया करे? मैं सो जाया करती अपने पापा धोरे। अरे मेरी माँ जो जो तू उठे करया करती ना, उन सारी बातां ने तो जा तू भूल। अरे यो तेरी ससुराड़ है। उड़े मैं रोटी खा रही थी, भूल जाऊं रोटी खानी? तू ना समझाई जा किसे पै, हाथ जोड़ लिए भाई, कोनी आता आ जाड़ू, मेरा दिमाग ना खाया कर तू। मैं ना भूलूं रोटी खानी, भूख लाग रही है मन्ने तो, मेरा पेट गुरुड़ गुरुड़ करे कई आण का। मेरा भी करे, रोटी घाल ल्या जा। जा ल्या दे रोटी घाल के, जा। देख, देख, मन्ने ना आता काम कुम करना, और अपनी माँ ने कह दे जाके ना, रोटी घाल देगी, मन्ने भूख लाग रही है। तेरे पे रोटी भी ना घालनी आंदी। मेरे बाप ने भी, जी तो करे उसका मार दूं। जा, खड़ा हो। खड़े रे, आड़े खड़े ही है। आड़े खेल दिखाऊं तन्ने? मैं ना नरी खेल्या करती। एक काम कर, मुंह पै आंगली धर के तू चुपचाप सो जा। ना। रोटी मैं घाल के ल्याऊंगा, जब तन्ने उठा लूंगा। ना देखे, एक खेल दिखाऊं बस। मैंने ना देखना, सो जा अपने। ए, देख ले ना एक बे। 5, 5, 5, 15, हाँ, 10, 20, 5, 25। मेरी बात सुन ले। अरे मन्ने तो सुना है, तन्ने तो कोनी सुणदा बैरी। हैं? हैं के? क्या कह रहा? अरे मन्ने सुना है। अच्छा, ले, 5 रुपए के चिप्स लिया और 5 रुपए के कुरकुरे ले आइए। के ले आऊं? कुरकुरे। अच्छा, तू उना खा लेगी तू कुरकुरे? एक तो तू मेरी बात सुन, इतनी आराम तै क्यों बोलण लग रहा? थोड़ा जोर की बोल ले। अरे कुरकुरे खा लेगी के? हाँ, खा लूंगी मैं कुरकुरे, तू ला के तो दे। फिर तू आराम तै बोल एक तो। आम कोनी खाऊं मैं। हे भगवान। मैं तो कुरकुरे खाऊंगी। और 5 रुपए की नमकीन ला के दे दे और 5 रुपए की टॉफी। आम की कौन कहे तने? ये 5-5 रुपए की चीज लेने जाऊंगा के मैं दुकान पे? तू मेरा लोग कोनी, मेरी बात कोनी मानेगा? एक तो आराम तै बोल ले, लोग सूं तेरा। क्या कह रहा? डॉग? अरे डॉगी तो गली में पावेगे, उनके आगे भी गेर दिए 5 रुपए का चिप्स लेके। ले तो ये 5 रुपये दे पहले, उन दे। इसने। और जल्दी आ जाइए, नहीं बताऊं हूँ तन्ने मैं। अरे, तेरा इसा जी करे तेरा। ए! बाहर आवाज जाण लाग रही है, चुपचाप बैठ जा ने, कर रही है एक्टिंग उरे बेकाम की। सारी गलती तो मेरा बाबू की है, कड़े लठ मारया मेरा माथा में देख आयो। बैठ जा पढ़ने। कुरकुरे ला दे। दे कुरकुरे, कुरकुरे। इतना बोलेगा, इतना बोलेगा दुनिया भर का। बटेऊ तो मेरा सोणा सै पर। माँ, ए माँ। ए, लाउड स्पीकर, के हो गया? वो तेरा बेटा कुरकुरे लेण भेजा था, इब तक कोनी आया। सहज बोल ले, तू बहरी है, मैं कोन्या। क्या कह रही? नू कहूँ हूँ, धीरे बोल ले, मन्ने ठीक सुणे है। क्या बुणे है? ए, कुछ ना बुणती, मैं तो उधेड़ उधेड़ छिकली। मेरा पैंडा छोड़ दे, किसे और तै बतला ले। मेरा पहले खोपरा दुखै है। के सुखै है? मन्ने नू तो बता दे। मैं क्यों मेरा दिमाग खराब करण लाग रहे हो थाम? मन्ने कुरकुरे चाहिए अर नमकीन। कुछ नहीं सूखता, मैं सूखूं। ठीक सै, खा ले कुरकुरे, मेरे तै मत बोला कर बस। पागल हो रही खामखा। तेरे तै के कहण लाग रही हूँ मैं, मन्ने सुनाई कोन दे रहा, क्या बोल रही है तू? तन्ने तो कौन सुनता, पूरे मोहल्ले तै सुना दिया तन्ने। क्या चुगा दिया? हे मेरी माँ, मन्ने ठा ले। हे राम जी, मैं पागल हो ली इस कुणबे में। मेरा सूट लिया ठाकर रामफल की। कहाँ जा तू? कुरकुरे। जाऊँ, जाऊँ, कुरकुरे ल्याण जाऊँ, जाऊँ, मैं जाऊँ। नहाऊँ? अरे नहावे क्यों है? सुबह नहाई तो थी। दोबारा दोबारा नहा के कड़े जाएगी तू? रहनी तो फेर भी ऐसी है। इब इसने के कहूँ कि मैं कह रही, इसने के सुना है? सूट ले आऊँ, सूट, सूट। हैं? गंदा बोले तू या। डट जा, तन्ने पाणी प्याऊंगा, मत घबरा इतनी। ऋतिक, आज घेर में की ढाळ चक्कर मारया? थारे धोरे आए थे। बोलो, इसी के प्रॉब्लम होगी? प्रॉब्लम तो किमे ना हुई। हाँ। हम 24 घंटे क्यों उरे पड़े रहा करो? घर कोनी के अपने? इनका नहीं करूंगा तो दूध कितना पियोगे बेटा? देवे भी है दूध या? अरे या ना देंदी, दूसरी तो दे है। इसने खोल के ताड़ दूं के? ताड़ो क्यों, बेच देंगे सुसरे ने, किमे रुपये तो आवेंगे घरां। ठीक है ऋतिक, अरे थोड़ा उरे नै हो ले भाई, या भैंस मारे भी है। बता किसी, एक भैंस लेके आए हो, वा भी मरखणी। अरे सही बता दी बेटा तने, एक काम करिए, कोई गाहक लागे तो इसने बेच दियो। या बात पहले कह दो, इसने सांझ से पहले डिगा ही दूंगा मैं। बेच दो इसने बेटा, तुम बेच दो। इसने तो बेच द्यां, वे दो पल्ला बांधी थमने, उन्हें के डिगावां हम। उनका के करां बाबू, ना उन्हें सुणदा, ना उन धोरे बैठ सकदे, ना उन धोरे किमे खा सकदे, ना किमे पी सकदे। अरे वा तो छोड़ो, उठती बैठती थप्पड़ भी मारे है मेरे तो। बेटा, ये जिसी आगी उसी भुगतनी पड़ेगी। लोग ना डोग बोले है, बेरा ना के के बोले है। उनका भुगतनी पड़ेगी। लिख गई बाबू। तो और दूसरी कित तै ल्या दूं, पहले दो बैठी। तो पहले देखो नहीं किसी है किसी ना। बेटा, सिचुएशन इसी होगी थी ना, तेरे बाप तो बुरे कोनी तम। अरे बाबू, तो म्हारे क्यों करम फोड़ दिए बाबू? हमने म्हारी सिचुएशन बिगाड़ दी। चिंता ना करो, उनका इलाज करा कर मैं ठीक करा दूंगा उन्हें। वे ना हो ठीक। के इलाज कराने का चक्कर हो जाएंगे बेटा, मैंने एक डॉक्टर से बात करी। हाँ, वो तो हमने ठीक कर देंगे। के तो पागल हमने होना पड़ेगा, के बाबू तन्ने होना पड़ेगा। 2 मिनट बैठ के देख उनका धोरे। एक बात है, अच्छे रास्ते हो, उनने थारी माँ सिर पर चढ़ी रहे, उरे तम आ गए यार। तो माँ ठीक चढ़े है, उनके लक्षण ही इसे हैं। और आज की बात बताऊं, सुबेरे तो मैं उठान गया, सुबेरे भी क्यों रहा था, 1 बज रहा था दिन का, रोटी खाण खातर गया था मैं तो, उठते मारा मेरा थप्पड़, या अच्छी बात है उसकी? टूक खाण के भी चोर हो रहे हैं बाबू। तेरी बन्नो है, खाए जा मार। हाँ, बन्नो तो नू मार खाए जाऊं बाबू, अच्छी बात कर रहे हो। तो समझाया कर ना बेटा, मेरे ते के कहो तुम? थारे ते कहोगे तो समझ बुआ जब ने। इब देख के तो बाबू तम ले आए हो, हम तो गए कोन्या थे। चल, बालकां ने मैं समझाऊंगा और मान जाएंगे, कोई दिक्कत कोनी बेटा। मान ली। मान ली बाबू बात। म्हारी ना मानती, थारी की तो मानेंगी। मान लेंगे, मान लेंगे। बालक है, भाई है, ढाला पड़ जाए। देख ले बाबू, जब बात मानती हो ठीक से, और इनका शुद्ध बुद्धि आंदी हो ठीक से, ना इनने टपा दे, ना तो फिर हमने टपा दे, के बात से देख। अरे, तम मेरे जिगर के टुकड़े हो। हाँ। तमने की ढाल टपा दूं, उनने समझा देंगे, और जब ज्यादा दिक्कत होई, काट देंगे। हाँ, इसी या बात ठीक करी। हाँ। सही है ना? इब चलो, हाँ, रोटी खावांगे। आज। चलो। आए सुमन, सै के? ए हूँ, आजा। आए सत्संग में नहीं चलना, आड़े बैठी। ए ना जीजी, सत्संग में कित जाया जा, तम तो बेरा रहे हो। क्यों? ये तो दो दो बहू आ रही हैं घर की। बेबे, याणी श्याणी बहू है ना, तो इन्हें इब्बे काम समझ में आया घर का। और फिर बाहर तो कोई आ जा, किमे देण सामान, कोई किमे देण आ जा सामान, तो इन्हें बेरा तो कोनी कौन है। आई क्यों बातां टाले सै घर की, सबने बेरा सै किसी से। आई, जब तन्ने बेरा है तो तू बता, ये बांदरा का हाथ में नाज छोड़ के कुकर जा? ना बेबे, या तो बात साची सै। एक तो बावली, एक बहरी, जमाए फोड़ दिए छोरियां के, के बहुआं की कमी मार रही थी, के सोची या? इब या बात इसके बाप ने कौन समझावे? या बात तो समझनी थी ना उनने, देखभाल के करना था। देखण, देखे भूख बाजे इसे छोरे मेरे, और देख किसी लंगवाड़ बांधी है ल्याके इनके गल में। एक बात बताऊं मैं बेटे, इनका है ना थोड़ा लुकुमा ध्यान रख। न्यू बेरा पाटा की आपस में एकली भी न्यू बताओ सकती रह गिला नू रह सा। स्याणी बन के रह बेबे। ठीक है, तो नुए करके देखना पड़ेगा। वा बोली तो छोरे के भी लात मारे है, बता। कदे किसे की सीख लाग रही हो, अर कदे बहाने मार दी हो काम करण की मारी, या बात जरूर चेतिए बेबे, ध्यान राखिए। इस बारे में तो मन्ने सोची ए कोनी थी। अक ये ढोंग भी हो सके है। काम करण की मारी कई बै नई नई बहू खंड कर लिया करे सै। किसे में भूत नाचण लाग जा सै, कोई बावली बन जा सै, कोई स्याणी बन जा सै घणी। या बात तो तन्ने ठीक बताई। हाँ, काम करण की मारी कदे इनका सिर दुखेगा, कदे पेट दुखेगा। बेबे, आजकल बहुआं का टेढ़ा काम सै, काम करके राजी कोनी जमा भी। आपां ए बावली थी, बहू बन के भी काम करे, सासू बन के भी, आपां ए कटण लाग रही। आपां ने तो धंधा इतना करया सै बावली, कोई कर कोनी सके। अर इब तक करां ए सां। गाल खावां वे न्यारी। हाँ, सच्ची बात सै। या बात जरूर चेतिए, ठीक सै ना, ध्यान राखिए। ठीक सै। हाँ, जदे तो बेरा पटेगा इनकी असलियत का। सही कहा है। हाँ, जद तै नहीं देखेगी, नहीं भाळेगी, तै धंधा करिए जाइए, ये बैठी रोट खांगे पोए पाए। इनका बावलापण। हाँ। बावली बन के तो आऊंगी मैं। हाँ। ठीक, ये तो न्यू जाणै हैं, सासू आगे आगे काम करी जागी, थम बावली बनी रहो। ठीक है। ठीक है। सूधी मिल रही है बेबे, मेरे बरगी होंदी तो भाई तीन के पखोड़ पाड़ दे। ए जीजी, के करूँ, मैं तो कदे सासू आगे बोली ना, आदमी आगे बोली ना, बहू आगे भी जबान ना पाटती मेरी तो। ठीक सै बेबे, कोई बात ना, चल सत्संग में चलांगे, के करे ग्याड़ा दिमाग खराब होगा बैठी बैठी तू चाल, मैं आऊँ। तावली आइए, बाट देखूंगी तेरी। अरे कित मरगी, पाणी लाइए। भाई गर्मी का तो बिघन हो रहा है, बेरा ए ना राम भी कद बरसेगा, आखर गर्मी हो रही है। बारिश आ गई, बारिश आ गई, बारिश आ गई, बारिश, बारिश, बारिश। ओ बाबू। के है बेटा यो? कितनी मुश्किल तै बारिश आई बाबू। क्यां तै डर गया? बैठ जा। नहीं, यो के था? बारिश आ गई, तू तो कहता था गर्मी कितनी और बारिश। तो नू कोई बाबू पर पाणी गेरा करे के? गेर बाबू, मैं तो नू सोची गर्मी घणी हो रही है, नुवा दूं तने, आज बैठ। और तू सुसरे खाट पे बैठी नू अच्छा लागे के? आज बैठ जा, बैठ जा, बैठ जा। कोई बात कोनी बाबू, अपना ही घर है, अपनी ए खाट है, कोई दिक्कत कोनी, ठीक है? छोरी। मन्ने तो नू सोची, कदे थारे गर्मी सेध जा, मैं तो भर के गिलास पाणी का, अरे 1 घंटे की खाट के नीचे बैठ के देख, आड़े देख, देख उरे, उरे बैठ के ना उरे, अरे 1 घंटे की बाट देखो सारी, थम बहुत बारी आए। इब समझ में आ गई मेरे बालक क्यों मेरे पीछे पड़े रहे। बेटा, तेरे तै ना कहंदा मैं। तो बाबू, फिर किस तै कह है? बालक तो मैं इस घर में, मेरे तै छोटा सै कोई बालक? बेटा, तन्ने कुछ चाहिए? कुछ? कोई पैसे चाहिए, चीज चाहिए, मन्ने बता दे, मैं ल्या दूंगा बेटा। चाहिए तो बाबू बहुत कुछ। हाँ, बता बेटा। बिंदी चाहिए, लिपस्टिक चाहिए, राड़ा ला रहा ना यो आड़े या चाहिए। बेटा, ये तेरे सुसरे ने क्यों बतावे है? ऋतिक तै बताइए, वो ल्या देगा। अरे यो आड़े लाण का वो भी चाहिए। चाहिए तो बाबू बहुत कुछ। अरे यो जो सारा घर है ना, यो भी चाहिए। तो तेरा ही तो है बेटा यो। मेरा कित है? नू कहा करें, अगर घर नाम करवा रहा ना जो तो घणे चक्कर काटणे पड़े रे पुलिस आळां धोरै। ये मैं करवा दिया, तेरे नाम करा दिया यो। करा दिया? हाँ, पुलिस आळे मेरे जानकार थे, मन्ने उड़ै करा दिया, मखा मेरी बेटी तंग हो जाएगी, हांडणा ना पड़ेगा। फिर तो बाबू मैगी का पैकेट लिया, आपां ना दोनों मैगी बना खावांगे, ठीक है? हाँ, ठीक सै। तू प्याज टमाटर काट दिए इतना। हाँ, मैं बना खवा दूंगा बेटा, टेंशन ना ले। मैगी बनानी आती थमने? और के? मन्ने ना आती आज तक मैगी बनानी। हाँ, मैं बताऊंगा, ऋतिक ने, सिखा देगा तन्ने। हाँ, इसने बता दियो। हाँ। इन्हें ऋतिक ने, ऋतिक कौन? सुन ले, ऋतिक कौन आ गया इधर? बेटा सही कहा। अच्छा, यो है क्या ऋतिक? सही कहा करे था बेटा, बाबू। आज समझ में आ गई। यो ऋतिक है ना, तो यो ऋतिक बहुत भुंडा है। इस ऋतिक गेला मेरी बहुत लड़ाई होवे। यो तो इतना, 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 मतलब इतनी लड़ाई करे यो। देख लिया। यो मेरा भाई तो कति पागल है, पागल। चुप हो जा, मुंह पे आंगली धर ले अपने। बोलना चाहिए, जबान ना काट दिए। इसने ले जा। मुझे भीतर ले जा और समझा ले। पीने का। और मैं जाऊं। समझाऊं बाबू, मन्ने और काम कोनी, इसे मैं समझाता रहूं 24 घंटे। यो के समझावैगा मन्ने, मैं इस तै घणी समझदार हूँ। अरे पल्ला पुल्ला कर ले सर पे, तेरा सुसरा लाग्गै है ओ। चल आपां भीतर चल, चल। ले जा। चल। अरे बाबू, मेरे क्यों ले जा पल्ला बेटा, बांध दिए? अरे ले जा। हाँ, तेरा अच्छा पैंडा छूटे, देख। ले जा, ले जा बेटा। दिमाग खराब करके रखे है। आ रहा छोरा आर्यन। हाँ ताई। भाई, कह तो भाई इन बहुआं का इलाज करवा ल्यो, कहीं न पीर भेज दो भाई। ये तो बहुत भुंडी सै। काल मेरे धोरे 1 घंटा गई थी, अर इननै तो मेरा सारा घर उधम करया अर मेरा तो जीणा हराम कर दिया। ताई, इलाज तो इनके घरक्यां ने भी कराया होगा, जै ये इब तक ठीक कोन्या हुई, तो इब के ठीक होंगी ये? भाई, तेरी माँ तो और 10 साल बूढ़ी कोनी होवै, हैं? और इनने आमते बेचारी के इसे बेर बिखार दिए, वा उसकी हालत देखी है, इनका चक्कर में वा बीमार हो रही है। के के करे वा? भाई, घर वा संभाले, नोहरा वा संभाले, सब किमे उसके मंड दिया के, ये बहू के करेंगी? तो ताई, या बात तो मेरा बाबू ने समझाओ जाके ने, के पल्ला आ जा तो बात। भाई, बाबू ने के समझाऊं ना, थारा मोड़ के बंधवा दिया, सारा भांडा उसका सिर पर फोड़ दियो, थम भी किमे करोगे? तो ताई, किसका सिर फोड़ा? देखण तो बाबू गया था। उन्हें छोड़ दो, जांदी रहेंगी अपने घर ने। हमने तो कह भी दी बाबू तै, देख ले बाबू, के तो इनने राख ले के हमने राख ले, पर हर बात बात न टलका दे है। भाई, तेरी माँ, माँ का जीणा हराम कोनी, सबत गली अधर ठा राखी है उनने तो। गाल गाल नहीं ताई, थोड़े दिन रुक जा, हम विचार कर दिया बैठ के जावांगे। अरे छोरा, न्यू क्यों बोल्या बेटा? भगवान म्हारी उम्र भी थारे लगा दे, परमात्मा तो अपनी माँ का ध्यान राखो बेटा, किमे हल लिकड़ेगा इस बात का भी। ठीक सै? ठीक सै ताई। हाँ, ठीक सै बेटा, हैं, ध्यान राख अपना। ध्यान तो इब राखना ही पड़ेगा, घरक्यां का भी, मेरा भी। देख, थाणा में ईंट गेर राखी है, उरे भैंस बंधेगी, उसके सेध देगी अभी ना काम। बांध दे दूं भैंसा ने तो। छाया आगी बाहर। बाबू, आर्यन कड़े जा रहा? पहले तो बेटा यो पल्ला सिर पे ढक ले। क्या छक लूं? ए, यो कपड़ा सिर पे गेर ले, कपड़ा। मैं कोनी गेरदी, गर्मी लागे है मने। अरे सुणे है मने, सुणे है। क्या चुणे है? खा लिए भाई, सही है रहो थे। क्या बोलने लग रहा है? ए, कुछ कोनी कहता मैं तने। घर ने जा, घर ने। क्या नहीं खाता? मैं नहीं लेकर आई कुछ खाने का। मैं दिवा दूंगा खान का। टॉफी खाओगी? टॉफी मैं क्यों ओढ़ूंगी मैं? बावला हो गया? कुरकुरे ला दूं? के कहना लग रहा है बाबू? बाबू, इन्नू गंदी बात बोल्या करे। किसके छेरे लग रहे? ये, मने काम कर लेण दे, घर ने जा। किसका नाम ले लेण दे? कड़े गया रे यो आर्यन, मेरी छाती भर दी इस बहू ने तो। के कह है? ए, कुछ ना कहंदा। फिर कुछ ना कहंदा तो नू बता दे, आर्यन कड़े है? मन्ने भिवानी जाना। बाजार में जा रहा है। ले, यो आ गया। ले जा भाई रे, मेरा तो सिर खा रहा था। देख ले बाबू। हैं? तेरा मुंह कोनी दिखता? बाबू के देख ले। समझ में कोनी आंदी की। अरे गली में ना लड़ो, इसने घर में ले जा। आ, मेरा ठंडा। अच्छी बावल बेटा बांध दी भाई। गलती तो मेरी ये है, जो उस दिन ब्याह ना करता तो ये आज नौबत ए ना आंदी। खा लिए भाई, मैं तो अपनी भैंसा न बांध ली। सुना के? हाँ। खुले दे दे मने 10-10 के, मैं सत्संग में जाऊं। हाँ, जा सत्संग में, मेरा सत्संग बन जाएगा उधर। आरती में चढ़ान ने चाहिए करे, फिर वे छोटी छोटी छोरियां आ रही हो ना, उनने भी दिया करे सत्संग के बाद में। ऑनलाइन चल रहा है, फोन पे कर दिए। ठीक सै, जा सूं मैं, घर का ध्यान राखिए अपना भी। नहीं, तम तो सत्संग में चले जाओगे, और मैं उरे, मेरा के हाल बनाऊंगी तने बेरा? तू जागरण कर लिए उरे बैठ के अपनी रिद्धि सिद्धि ने लेके। जागरण कोनी, एक काम कर, मैं भी साथ चालूंगा, उस बाबा के भजन मैं भी सुन ना, तेरे बरगा तो पैंडा छुटा के तो मैं जाऊं, तन्ने गैल ले जाऊं, वाह जी वाह। अरे मैं भी सुन लूंगा, दो राम के नाम मैं भी ले लूंगा। तेरे पे दो ही नाम सुने जाएंगे, इससे मारे ना लेके जाती। ना, मैं पूरे सुन लूंगा, मैं सवेरे ताई कोनी। सत्संग चलेगा 2 घंटे। 3 घंटे चलेगा तो तीन बैठ जाएगा, मैं चार भी बैठ जाऊंगा। फिर नू मत कहिए, बालका ने भेज, भेज, भेजी तेरी काकी ने, भेजी तेरी ताई ने। ना, कुछ भी ना कहूं मैं, उरे तले चल। आवड़ा चीक लिया बहुआ की सेवा ते। सेवा बढ़िया सेवा करे हैं बहू। कोई सी तो नहवा दे है, कोई सी ने सुणे कोनी। घेर में मिलगी वा बडली, कान खा लिए मेरे तो। समझ गई मैं जो तेरे गेल बणी। चाल तो। चल। और उरे तो चिड़ियाघर में कोनी रहा जा। तन्ने बनाया चिड़ियाघर। हाँ, गलती तो मेरी है। ए, भूख लग रही मुझे। सुणे है मन्ने, मैं बहरी कोनी, अर ना इब घर में कोई, तो ढंग ते नहीं बोल सकती। अर देख, छक ली मैं ये तमाशे कर करके। बावली का रोल कर करके मन्ने ऐसा लागे मैं सही में बावली हो जाऊंगी। ए लागे तो मन्ने भी नू, यो गला दुखण लग गया। रोज रात ने उठ के गरम पाणी पीऊं हूँ, लेकिन किमे असर कोनी होवे। देख, बथेरे ड्रामे कर लिए, मेरे बस की कोनी ये ड्रामे करने। मैं तो इन्हें बताने ना हो रही हूँ, कह दूँ मैं तो मजाक करूँ थी। फिर बता दे मन्ने के कह है, घर का सारा काम करिए, झाड़ू पोछा लगाइए, एन डांग दगा करिए, तड़की सांझ उठ के, मेरा तो किसी चीज की भड़क कोनी फिर। सारी जिंदगी नुए चाले जागा। तो और के, जब अपना न्याणा श्याणा होगा, जिब करेगा अभी तो काम, उससे पहले कोनी करे। ठीक है, और नू, हैं, और फिर नू बेरा लाग जाएगा, अक डिलीवरी हुई ना म्हारी, जद म्हारा ठीक हो गया, हैं? हाँ, इब नू एकदम तो सही होवेगे ना, खामखा बांगड़ लागेगे वे अलग ते। और वैसे भी टेंशन किस बात की है? देख, काम का काम नहीं करना पड़ता, बेड पे बैठी बैठी ना रोटी मिले है। और बता के चाहिए तने? या बात तो तू ठीक कहवे, आ तो रहे हैं मजे, क्यां काम का हाथ ना लाना पड़ता, आप दुखी हो ही रहे वा बूढ़ी। और लेकिन कदे कदे तो या चीज सोच के मन्ने दुख सा भी आवे। तेरा जीजा नी घणा ही दुखी हो रहा है मेरे ते। जीजा ने तो होए रहण दे पागल, ठीक? आप ज्ञान देओगी और फिर जीजा की मेर भी आवे है। मेरा तो इसा जी करे सारा गिलास होच दूं तेरे मुंह पे। कोई घर में है नी, बताण लाग रही हूँ, तेरी लाश भी कोनी पावे। कर ले ना फिर, करके और देख ले, यो काम तने बेरा लाग जा, जाके बना ले किमे खाण का, जा, भूख लाग रही है। मैं कोनी बनाऊं, ठीक, मन्ने लाग रही भूख, मेरे पे कोनी खड़ा हो जा रसोई में, जाके बना के लिया। तो रसोई में तो मेरे ते ना खड़ा हो जा, मेरा तो दिमाग चल रहा है। क्यों, मेरे में दिमाग तो है कोनी, मैं तो मंद बुद्धि की हूँ। कोई है नी घर में, शांत हो जा। मन्ने बेरा है तेरे में कितने दिमाग कोनी, ठीक है? मेरे बस की कोना रसोई में खड़े होकर काम करना, वो भी इतनी गर्मी में। एक काम कर, कुछ ऑर्डर करके मंगवा ले। हाँ, या बात सही कह है। मेरे फोन में पड़े हैं 200-300 रुपए, और 100-200 तो तेरे में पड़े होंगे। पड़े हैं। फिर गेर। हाँ, तो गेर दूंगी, मंगवा ले कुछ। तो क्या मंगवाना है? कुछ मंगवा ले। मैं तो चीज पिज्जा मंगवाऊंगी, खाना है तो बात करिए, ना तो बाद में यहाँ लखण खिंडाए ना, फिर बताऊंगी तने मैं। कोल्ड ड्रिंक भी मंगवा लिए गेला, आज तो ले लिया मजे। पीसे गेर दे कोल्ड ड्रिंक के। देख्या किसा ज्ञान आया। सैनी, मैं तो आज पहली बार गया और इतना आनंद मिला है ना, पूछो ही मत। जब वे तो मैं न्यू कहा करूं, अक राम के नाम लेने चाहिए, घर ते बाहर निकलना चाहिए, साधुआं की सत्संग में बैठना चाहिए। मैं तो गंगा सा नहा गया। और तू के सोचे, मैं तीसरे दिन उड़ जान थी उड़े। मैं तो न्यू ही सोचा करूं था, ये लुगाई न्यू ही धक्के खान जावे, पर मन्ने आज बेरा लग गया कि हाँ, राम का नाम लेना भी बहुत अच्छी बात है। सुमन, राम का नाम लिए थे। ए सुमन जीजी। राम राम जीजी। भाभी, राम राम। हाँ, राम राम। बैठ। आज तो किमें राजी राजी लगी। सत्संग में डाल लाई हूँ इसमें। अच्छा, बहुत बढ़िया बेबे। मैं तो तने पहले कहूँ थी, सत्संग में जाया कर, जी ठीक हो जाएगा तेरा। हैं? बहू कित से? उरे होंगी। हाँ, तो बनवा चाह पानी बेबे उन पे, हैं? ए जीजी, एक ना समझाऊंगी तो शाम हो जाएगी, मैं बना ल्यूं। ना, तू बैठी रह, आज तो बहुआ के हाथ की पीवांगे। के बात? ना, ना, मन्ने आज बहुआ का हाथ की पी के जानी है, बुला उन्हें। ये तो कम चाह पियोगी भाभी। आए बहू रानी, आइयो कोसी, तेरी ताई आ रही है, चाय बना दो। रजनी, ए रजनी। आज भाभी मीठी चाह पियोगी। आजा। हाँ, के कहो हो? थोड़ी धीरे बोल, बहरी कोन्या मैं। ठीक से। चाह बना के ल्या एक कप। क्या कह रही? क्या बना के लाऊं? चाह बना के ल्या। चाह? एक और मार, एक और मार। खुले किमें कान के पर्दे, सुनया किमें? और मार इसको, और मार, और मार आंटी, और मार। होया दिमाग ठीक, खुली दिमाग की नस किमें? शर्म आवे तुमने खेल देनी। क्यों शर्मा रखी है दाऊ? बेबे, होया के, नू तो बता दे। अरे के होया, बस पूछे मनी। ये नाटक करे है सारी, दोनों के दोनों। नाटक? हाँ, नाटक है। या इसने ना तो ऊंचा सुणदा अर ना या बावली, ये जाण बावली बन रही है। ठीक सै, इन्हें सारी बातां का ज्ञान सै। ताई, ताई, के कहण लग रही है? पूछ इसने, कितना सुणे सै। क्या बोलण लाग रही है? दिखे ने, एक लग गया था, फिर टेकूंगी डंड करे तो ही। मेरा आगे फंड कोन चाले। सच सच्ची बता दो ना, मेरा तेरी ताई तै घणा मारा है। सही कह। हे भाई, क्यों इतना बड़ा नाटक रच रखा था मेरे घर में? देख ले। तू भी बोल दे, तू क्यों नाटक करण लाग रही थी? उरन, मरे उरन। इब सच सच्ची बताओ, यो सारा पाखंड क्यों रच रखा है थमने? हम घर का काम कोनी करना था। हम तो नाटक करां थे दोनों जने, अक हमने घर का काम ना करना पड़ेगा। रे, इसा नाटक बना दूंगा एक थप्पड़ में। ना केड़ में जोड़ रखी तम, चार माणसां की रोटी टुका ए तो करना था। शर्म आओ थोड़ी बहुत तुम्हें। अरे या गऊ लुगाई, अर इसकी इसी खरामाटी कर रखी थमने, शर्म कोनी आई थमने? इनने तो अपना सुसरा भी ना बख्शा, इसकी भी रेल बना दी। ए बोड़िया, पूरे गांव में नाक कटवा दी थारे नाटक ने, इब तो पल्ला कर ले। हम दोनों सोचे थे माँ, अक चले जांगे अर यो नाटक करेंगे ना, तो थारा मन पिघल जाएगा। हमने घर का काम कोनी करण दोगे, क्योंकि जब तक बापू गुजरा है नी, घर का काम ही करण लाग रहे हैं। थक गए थे, हम भी आराम करना चाहते थे कुछ दिन। अरे मेरे भी तो छोरी कोन थी, मन्ने बहू ना चाहिए थी, बेटी चाहिए थी। खेत में कोनी भेजे तुमने। और काम नहीं करना था तो बता देते, हमने काम कोनी करना बाबू, आराम करना, हम करा देते आराम। माँ, गलती होगी म्हारे तै। म्हारा ऐसा कोई मकसद ना था कि हम थारा सबका दिल दुखावां। बाबू, बतेरा हो लिया। इब ये इस घर में ना रहवे, एक तलाक तै इन्हें बाहर ताड़ो, ना फिर मैं धक्के मार के काढूंगा। ना बेटा, घर तै नहीं काढने बालक। अर इनका अक्कल लाग गई, समझ में आ गई इनके, इब ये आराम तै रहेंगे। अर थारी सासू तै माफी मांग लो। एक गलती तो तुमने कर ए दी इन बालकां ने, ऊपर तै बड़ी गलती हम कर द्यां। माँ, होगी गलती, माफ कर दो। हैं? के पलटी होगी? बारिश आ गई। चुपचाप जाके तेरी ताई खातर चा बना लो। अर चीनी कम दे रही हो। शुगर सै बेबे मेरे। अर डॉग भी आओ है। ठीक है।